थोड़ा सा ब्रेक ऐसा सूचना है। आदरणीय मेला समिति जी, अगर आप मेरे बात सोच रहे तो हमारे मैनेजर साहब से आकर मिल लीजिए। मेला समिति ठीक। कंपनी की कमेटी लाल बाबू सहकारी। श्री राम जय जय राम। हरिओम हरिओम। चलिए जितना में बानी उतना में सुंदर बानी। एकदम शांति बना के बैठे रहे माँ बैठ जाए तो रघुवर के मजा लिया जाए। हाँ रघुवर के मजा लिया तो हम आई बनी। शांति बना के बैठे तो रघुवर के मजा आई, हमरो मजा आई ना। तो रघुवर के दासा देख के हमार लाशा और बैठा। अब कहता तो तू खाता बा नगी को तो भाग भागा दे बा। अब बिना कहले रहा तो नहीं के, बिना कहले साहत नहीं के। हाँ चलिए एकदम जितना में बानी उतना में सुंदर। कहे का मतलब है कि रघुवर लगी आगे से खड़िया गई बानी तो पाछे वाला मार्केट खत्म बा। पाछे वाला मार्केट के लोग के लगत नहीं के कैसा रू है तरह करता है तरह करता तो ओकरा परेशानी हो जाता है। वही से कहनी है कि रघुवर लगी शांति बना के बैठ जाए। इतने में रघुवर लगी मजा हमरा लिया देवे के बाद। ऐसे कि हौसल राउर फायदा बा, हौसल राउर फायदा बा, हंसावल हमारे काम बा। हंसला से सबसे बड़ा फायदा, बड़ा बड़ा डॉक्टर से पूछे फेफड़ा बड़ा होला, हंसला से फेफड़ा बड़ा होता है। चलिए एकदम शांति बना के बैठे रह जाओ। हम मजा लेते रह जाओ। बारात कैसा हो, बारात कैसा हो जिसमें पूरी ना हो, बारात कैसा हो जिसमें पूरी ना हो, औरत कैसा हो जिसकी हाथ में चूड़ी ना हो, फिल्म कैसा हो जिसमें अमरीश पुरी ना हो, पान कैसा हो, पान कैसा हो जिसमें जर्दा ना हो, रोड कैसा हो जिस पर गर्दा ना हो, मकान कैसा हो जिसमें पर्दा ना हो, मर्द कैसा हो जिस पर कर्जा ना हो। सरकार तक ले बाकी है नहीं के तो आम जनता के क्यों पूछा जाए। मालिक कैसा हो, मालिक कैसा हो जिसका नौकर ना हो, आटा कैसा हो जिसमें चोकर ना हो, नाच कैसा हो हाँ जिसमें जोकर ना हो। आइए मेरा पता नोट कीजिए। आई एम दारा सिंह का भाई पाड़ा सिंह। आई एम मच्छर पहलवान। घर गोठवली, पोस्ट जो सबली, थाना भूसवली, जिला गोरौली, गंदी नाली में मकान। आई एम मच्छर पहलवान। भात का भात, भात तुनी दाल, भात या तरकारी, भात चौका चोखा, भात पचे पापड़, भात छक छकौड़ी, भात सत्त साग, भात अठे अचार, भात तवा नमकीन, भात है के दही तो खाना का फुल प्रोग्राम बन सही। भात का भात, भात तुनी दाल, भात या तरकारी। आप देखिए ना का ट्रेनिंग में कितना बोरल वालों मास्टर तरकारी। भात चौका चोखा तो अबे पढ़ाई में बढ़ल बा धोखा। भात पचे पापड़, लड़का तेज बोलले तो मास्टर के बाजल झापड़। बोलते भात छक छकौड़ी तो मास्टरों लोग कहता एक क्लास आगे नाम लिखे लेकिन मुर्गा चाहिए गौरी। तो लड़कों कहता छठा सतवा में पढ़ लेनी डर दे लगे का जरूरत बा। तो लड़कों कहता मार साहब बात सटे सतुआ आई ना पढ़िए जातर पंजाब लल्ला हमार पटुआ। लड़कों यार बड़े रत्नापुर को तोरा बड़ा हर आदमी के हाथ में 5 गो अंगुरी बनल। हर आदमी के हाथ में 5 गो अंगुरी बनल। सरकार ई 5 गो अंगुरी काहे बनल?
गांव में झगड़ा होला तो लोग कहेला ना मनबो, ते कन कहला चुप ना, ते कन कहला मानो था, ते कन कहला जान ना तुम्हारे तो पांचू उंगली बराबर है बा। हर गांव में तो लोग कहेला, काहे कहेला छोट बड़ लमहर बा, यही से कहला ये छोट बड़ लमहर खतरा अंगूरी नहीं के बनावल। ओ परम पिता परमेश्वर के तारीफ बा कि इतना सुंदर शरीर तैयार कइले, इतना बढ़िया हथियार लगा दे। सबसे पहले काली अंगुरी, कोई काली कहला, कोई कनगुरिया कहला। एकरा से मनुष्य के फायदा 100 वर्ष के जिंदगी में मात्र एक दिन भैया कि जैया शादी होला तैया काली अंगुरी से सिंदूर होला। ये औरत खतरा पति है, एकरे मनमोल रतन बा। कथा परतोक में भी सुन ले हुकम, आकाशवाणी भी भई रहे कि आए सती तुम्हारे काली अंगुली में चना अमृत है, इसे चीर कर पिला दो, तुम्हारा पति जिंदा हो जाएगा। में चना अमृत का बात होला। आ एकरा लोग देखिए आ गइले आसाराम बापू भगत जी, हाँ चंदनधारी, एकरे से माला फरल जाला, एकरे से जल टिकल जाला। एक बारी के छबारी कियो नहीं के जाने जे कवना से जल टिकल जाला, होदर जल गिरा के बीटी लिए के घोप देता। उबुदा सबसे लबहर भाई यही जन हो बात होई ना। एक गो गांव बुरी बारे इनकर नाम चंदनधारी भगत जी। आ एकरे लगे देखिए सरवा मऊ आगे इनमें मऊ हमरा में बा, सबका में बा, और केकरा में नहीं के केकर निकालल बा। एमे सबसे लबहर बा, एमे सबसे लबहर बा, लेकिन कन्या राशि है, मेहरारू का पार्टी। देखन में मेहरारू झगड़ा करेली सो तो कोनो अंगुरी से ना करेली सो, कोनो अंगुरी से ना, खाली यही अंगुरी से कहली तो चुप ना रही। तो कहले तो देखा नहीं पानी का रे, ये तना खतरनाक बा। एमे सबसे लबहर बा, लेकिन सरवा कन्या राशि हो। ऐसे कि कोनो अंगुरी से बोला के देखली शक ना होई, कोनो से बोला के देखली शक ना होई। आ खाली एकरा से कह दे पार्टी बुझ जाई, वही में तो काम होई, सरवा अंगुरी पकड़वा दी। आ एकरा लगे देखी मर्दानवा बा, सबसे मर्दानवा हो। एकरा बारे में नाइयो के उजाने ला तो वो कहला खबरदार बोल देला, तो जन बोल देला एकरा बाद बोला तो बंद होइयो। एकरे से कोई मने है करा जाना गई। आ एकरा के मर्दानवा काहे कहल देला, विष्णु जी के सुदर्शन चक्र यही में वास कइले रहे, यही से एकरा के मर्दानवा कहल देला। आ एकरा लगे देखी यही भाई मनवा सरवा दे कोनो कहले तो तुम ना दे हमर पटुए ले लो। ये इतना खतरनाक बा। चलिए तो समय तो तरी कम बा, बियाह शादी हमरो भइल वैसन बात नहीं के। ए हमरा लबरे के शान बा, लबरे के मान बा, जे झूठ बोले हुए देश में महान बा। 1 नंबर फेल बा, 2 नंबर रेल बा, छुछुंदर के सर पर चमेली के तेल बा। ए हमरा 1 नंबर सांस बोले वाला चौराहा पर खींच के पिटा करे, लेकिन झूठ बोले वाले के पीछे 10 गो बड्डी घट को बता। ए हमरा 1 नंबर का लो भइलू। हई देखी सरकार का धंधा, हई देखी सरकार का धंधा, आगावा गाड़ी रोड के पगड़ी खोनवा देले बा खंता। आ वो में दे देले बा नल और जल, वो पंचायत में कोनो कर्मचारी नहीं के भल ना, तो वो तने खर्चवा में दुआरे हल गो रहते कह गो को। आ वो में दे देले बा नल और जल, छूछी खोलला पर एको टीपा न के गिरो तो जल ना, वो में खाली पोखरी बना दे रही। बाहर सरकार हमने के बिहार के सरकार के देख ली, नहीं पढ़ुआ के सरकारी नौकरी नीतीश के राज में। बाहर हमने के सरकार, हमरा के बिहार के लोग हक कटवा कहवैले बा, हमरा के बिहार के लोग हक कटवा कहवैले बा। आ एक पंचायत में 4 गो वार्ड लोग राय को के 1.5 लाख रुपया खरीदले बा, 1.5 लाख रुपया खरीदले बा। आ खाली खंता खोल के पाइप बिछोइले बा। हाँ कितना बार कहीं बैठे के हम कह दिले बानी, जरा मन करी वो बैठी, जरा ना मन करी वो ना बैठी। हमार काम रहे एक बार कह देवे के जरा खड़े खाली मजा आई वो बैठ के मजा दी, ओकरा मजा से मतलब बा। हाँ नाच के जोकर के का खूबी हो, नाच के जोकर के का खूबी हो, नाच में जोकर आवेला कितनो बढ़िया बात कहेला, कितनो मजा लिया देला। नाच के जोकर के देखले बानी कहू वही के 10 गो रुपया ओकरा के पुरस्कार देला, नाच के जोकर के ना देला। काहे ना देला,
हमने के मर्दानवा अंतनी में चुमुक नहीं है ना, हमने के ना दी चला, हमने के मर्दानवा है तो हमने के इनाम पुरस्कार उहे देला जे मर्दानवा का पार्टी होला। ऐसे कि मोबाइलों पर हमारे 25-30 को प्रोग्राम चलेला, मोबाइलों पर हमारे 25-30 को प्रोग्राम चलेला। एक बेर नाव धर्म लाल बाबू हरकारी के कमेटी चाहिए तो बोले 25-30 को प्रोग्राम हमारा पहुंच जाए। देखिए कितना इनाम कमाए वाला जो करोगे सबने घर बनी, लेकिन कोई कोई ऐसा समाज मार्केट में जाला हमरो बहन टूट जाला, ऐसा समय बेटा जला हो बरू। ऐसे कि एगो का बनावल गावल गाना हमार चलेला मोबाइलवा पर, हमार बनावल गावल गाना बा मोबाइलवा पर चलेला। अभी लोग के 2 मिनट में वो गानवा के सुना देते नहीं। वाह वाह काल हुए बिया भइल मौगी उड़र गई, काल हुए बिया भइल मौगी उड़र गई, काल हुए बिया भइल मौगी उड़र गई। ए डोलिए में लड़का भइल वो सारे मोर गई, डोली एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई 2 हो गई, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई 2 हो गई, एक कट्ठा खेत रहे बाढ़े आई 2 हो गई। टूटही पलानी रहे आग लगल जोर गई, टूटही पलानी रहे आग लगल जोर गई, टूटही पलानी रहे आग लगल जोर गई। वही में एगो बूढ़ रहे वो सारे जोर गई, वही में एगो बूढ़ रहे वो बुढ़वा जोर गई, वही में एगो बूढ़ रहे वो बुढ़वा जोर गई। वही जो 3 गो थारू रहे पाउजू के मोर गई, वही जो 3 गो थारू रहे पाउजू के मोर गई। एक नंबर फेल बाटे 2 नंबर रेलवा, एक नंबर फेल बाटे 2 नंबर रेलवा। काहे कहनी हाँ कि बुझ गई हमने के 1 नंबर वाला के कहीं वैल्यू ना होला, हमने के जल्दी के पूछबो ना करेला। हाँ लेकिन हो कनी के हो खाली आके कह देत रहता आ धाती ला बुढ़ाती माते यही पर 50 टकिया भी गएला। हाँ दादा बुझाता शंकर भगवान पर विरोध है। देखो तो नहीं ये घड़ी के शिव चर्चा में जाते लोग क्या कहता जागो जागो महादेव, जबकि ये दुनिया में केहू पैदा नहीं के लिए शंकर जी के जगा देवे। मात्र एक को जगौले बारे जेकर नाम कामदेव, हम के यही तरह जगह बताने का मोरा ही को दरा वाह। उस समाधि जब ले तो आंख से ना तकले तो ये बड़ा 1 नंबर का नो वैल्यू है आ 2 नंबर का हो वैल्यू। 1 नंबर फेल बाटे 2 नंबर रेल बा, 1 नंबर फेल बाटे 2 नंबर रेल बा। हाय रे जमाना छुछुंदर के सर पे चमेली के तेल बा, कालू में पिया भई पता ना कि मेहरारू हमारे उड़ल बिया आकि सुड़ल बिया। आजा तनी मौगी से मिले खतरा रउआ लगे ये नु देखा तो के मुझे भईवा के बंडी में बेटाम नहीं गए एको को नहीं गए। पंडित जवाहरलाल नेहरू के कपड़ा कराम जाते रहे दुआए, कोई के जानकार हुई तो बोल सकता। पंडित लाल नेहरू के कपड़ा लंदन जाते रहे दुआए एरोप्लेन से, वही में हमरो जाते रहे। एरोप्लेन के जर्किन में रगड़ा के एकर बेटा टूट गई। फिर एकरा के ऑफ से रिपेयरिंग करावे के बाद हमार कमजोर आदमी नहीं थी 2 को बस चलेला हमार। हाँ एजा से पटना पहुंचे के फुल गारंटी नहीं थे, लेकिन हॉस्पिटल पहुंचे के फुल गारंटी बा। साल में 3 गो ट्रैक्टर हमारे खेती करे में बूता जला गरमा के लास्ट में हार जाने से तो दोनों बाबू खुरपिए तो कोड़ के रोप ले गए। ऐसे जमीन कमजोर नहीं गया हमारा 1 बीघा में 19 कट्ठा कम बा। आदमी पिया से काम चल जाला, खर्चा हो उसे ना निकलेला।
आज जातन मौगी से मिले खतरा ऐसा भाषा में बोले कि बुझ जाएगी कोनो मरद से भेंट होई बा। मेहरारू हमार बड़ा काड़ा ही हो, लेकिन आज बोल बतिया के आज सुहाग रात बना दे मौगी के लगे जा रहे बने। ए बाड़ू हो, हाँ तो मेला में बनी हम सुंदर बात का हमरा लगे का तुम बैठल बा कहता कि भाई तनी एगो सुंदर बात सुना दीजिए, लेकिन हमरा सुनावे के मौका ना मिलेला। ऐसे कि ये सुंदर बात सुनाई ना तो निमन के लोग उठ के चल देना, वही से ना सुनावे के मौका मिलेला। लेकिन एगो सुना दे तनी। ओ काबो का तीन तोड़ो का लौआ लाठी चंदन काठी चाना ना के नाव का रघुआ। ई खिलौना हो, ये खिलौना सबनी के बाप दादा खिलौना बा। पुरान का लोग अपना अपना लड़का के ऐसे मिशन खिलौना से खिलावत रहो। बाबू ओ काबो का तीन तोड़ो का लौआ लाठी चंदन काठी चाना ना के नाव का हमनियों का कहत नहीं रघुआ। एक मतलब का भाई ओ काबो का तीन तोड़ो का मतलब खिलौना हो। देखिए कितना सुंदर बात बा। ओ का ओके मने ईश्वर, बोका बोका मने ब्रह्मा जी, तीन त्रिलोका त्रिलोकी नाथ ब्रह्मा विष्णु महेश। ओका बोका तीन त्रिलोका, लौआ लाठी माँ जगदम्बा सृष्टिकार माता के तीन पुत्र ब्रह्मा विष्णु महेश। माता के तीन लाठी, चंदन काठी, चंदन काठी के चंदन होला। आ चाना के नाव का रघुआ। रघु के घर नाव रहे, रघु के घर नाव रहे, रघु ओकर नाव रहे। राम के बाबूजी दशरथ, दशरथ के बाबूजी आज के बाबूजी का नाम रहे रघु। दशरथ महाराज के बाबा को जहां से शुरू भइल रघु कुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बच्चे ने न जाई। ऐसे में सब सुंदर खिलौने से लोग खिलावत रहो तो लड़का पर सुंदर प्रभाव रहो, बाप नहीं चिन्हत रहो। ए हमरा के लड़का के खिलौना सुनी ओरिजिनल दूगो मारा तरह पाउच, पाउच ना पतंजलि के जगह पर मुतंजलि चलल बा। अब चलल बा उजरका पोलोथीन में एगो कोन पर भारी मुंह बाके छर मारे। हमारे आवत रे फ्यूज गाय बा सुतले लेके के टांग लेत रे आ ओकरा बेटा बोलले रे शराब में बोली गार्जियन के सेंस बा। आ खिलाओ तुम्हें कहता कि शराब पिएगा तो बड़ा होगा तो फैलता छोड़ेगा। संस्कार गार्जियन से बनेला, संस्कार गार्जियन से बिगड़ देला। आज मौगी के समझा बुझा के हम चल दे। ए बाड़ू हो, ए बाड़ू के बोलत तनी जी। बड़ी सभ्यता के साथ बोललक। एक मतलब मैट्रिक मान ले बिया, पढ़ा लिखल मेहरारू मिलल बिया। हमू बोले तो बड़े आदमी खानदान खाने बोले। अच्छा बड़े आदमी के के कहल जाला सरकार, बड़े आदमी के कहल जाला। पक्का के घर बनवाला से बड़े आदमी ना बनल जाला, कुर्सी चार गो किन के धर लेला से बड़े आदमी ना बनल जाला, कपड़ा लत्ता बढ़िया पहिन लेला से बड़े आदमी ना बनल जाला। बड़े आदमी ओकरा के कहल जाला जकरा अंदर आदमी आता बा, सब आता बा। उ जानता कि मनुष्य ही मनुष्य के सेवा को के मृत लोग से चल जाए के बा। यानी जकरा लगे विचार बा, सब आता बा, अमीर होके गरीब होके वे बड़े आदमी बा। हम हई हम तहर ऊ। अरे कौन पंदे बेटा मार के लगाना भिख मांगा हरे ताली के गरिया दिया हमरा के गरिया ही हम तो बता रहे हम तो कहे मैट्रिक मरले भी अब ओकरा बात भाषा से मालूम हो गई, पेट के पदहा जीभ। अब ओकरा बात से मालूम हो गई मैट्रिक लगे मरले बागवारी में हो गई। अब ओकरा लायक हमरा बतियावे के पड़ी तबे उ भेटाई हमरा। हम हई हम तहार छोटका मोटका। अच्छा हमार मामा जी। बाग तोरा माई के बोल दिया तोरा मामा का खामा उगाड़े हो, तोरा लड़का का जामा लगे आज बने हो। अरे ऊ ना होई रे, तो के हई तहार हाउ हमार बड़का भैया। हाँ तार बड़का भैया बड़का लाई लगे आज बने। आवा ना चारों फारा कोई जब मुंह में ना ढूंगी। ए तो कौन मुद पिए ना हरे। आई बाप पढ़ा लिखल लड़की ऐसा बात बोली बोलो अंग्रेजी बोलती है उहे पिए बदरा माई बनी जा कोला के कमी बा। अरे ऊ ना हां तो के हई अब जान लो के हई नाम नहीं खे बात है हाँ तो बताई। तो जान लो के हई तोरा माई के दामाद
तोरा बहिन के पहुना, तोर भातार, हमार नाम है लाल बाबू कुमार। अच्छा रवे है जी। हाँ जी। ए जी रुकिया बे आओ तनी। आजा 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 आओ ना लगावना रे, होई तोरा खेलावना रे, होई तोरा खेलावना रे। पहली बताई जी सुबह से कहाँ रही? सवेरे से कहा रही और लइकने ने को ढीला कमरा के लइकन लइकने खींचले फिरा तरह थे एक कहा आवा ना हमरा मोबाइल में देखो, खाली लइकने कुल में रहबे करम जानी। तो लइकने मोबाइल दिखावा तरह तो सगयान दिखावा था, एक तुम बतिया के पैकेट में पीछे मार देता। तो कोनो काम धाम होइला ही नहीं छे। हाँ तो कौन काम करी? सुबेरे खाना खा लेतनी हाँ और चुपचाप घर में से निकल जातनी। तो कहाँ नहीं, अब जाता नहीं बाहर कमाए। बाहर? हाँ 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 जाता नहीं रंडीगढ़। रंडीगढ़ बोला कि चंडीगढ़ बोला? हाँ चंडीगढ़ कमाए माया के उत्तर प्रदेश में गोबरपुर में उतर जाए। ई कहाँ बा? हाँ, गोबरपुर में के? नानू जी हाँ वो गोरखपुर में बोला। हाँ गोरखपुर में उतर के बस पकड़े मंडी वान पड़े घरे चला। अभी ले बोलू के लोग ना भइला। वैसे न भुलाएगा डरे न की जात। रोज से कोनो काम ना है जानी। कौन ना काम करी ना हमरे? खाली मोबाइल ताक झाक करे। हाँ तो नहीं तो ना बोला बता तो मोबाइल देखे के। अरे कंप्यूटर नहीं खे। कंप्यूटर ना देखे। जा ये बोल लड़का हमरा से कहता एक काका हमको निकाह बच्चा आता अब ना हमरा मोबाइल में देखे हमको कथी चलता बबू तो कहता मारो हमको निकाह के सीन चलता रे आ तो कहता कुरुक्षेत्र के हमको बोली ओकरा मोबाइल में देखे एको को सैनिक सरवन के देह में जमाना रहो एक गोला गांठ है तो 3 गोला करस इरवे कोन महाभारत देख लेनी। ओ दिन से बुझिए कंप्यूटर देखल बंद कर देनी। ये सुन लड़कन के मोबाइल में ताक झाक करे ना जाय जला। तो एगो काम करो हां बोली। हमरा के मोबाइल किन दो। मोबाइल? हां तू ही हमर सब तीरथ धाम हौ। अरे तो मोबाइल जिंदगी में कबो खरीदेबे ना करी। हां दादा तू ही हमर मेहरारू तोरा का माई बाप माने लो। मेहरारू कहीं माई बाप माने जा। हां मेहरारू माई के रूप में हो जाबे। मेहरारू के 3 गो रूप होला। ई पहले जान लो। 3 गुरु? 3 गो रूप होला। केथी रूप होला जी? मेहरारू के चौथ का तीसर का रूप मतारी के होला। एगो मतारिये बुझे रात के बसिया धैले रही मीट मछली तब लइकन के खियाई या ना तो एगो मेहरारू के खियावे। अरे कुछ कहीं रे मोबाइल ना किनाई तो ना किनाई। ना किन दे। ना किनाई हम कह देनु ना किनाई तो ना ना किनाई। किन में तो पैंट जमा फाड़ दे। तो अपन जामा फाड़ दे अपन पैंट फाड़ हमरा का करे? केहू अपना मोबाइल में नहीं देना बता हमरा का मोबाइल गिर रहा। हाई पर मेरा मोबाइल चला शूट करी। हां जितना मर्चा पाकेला उतना तीताई बढ़ेगा। हमरा किन दे। ना रे मोबाइल ना किनाई। ना किन दे। ना किनाई तो सूत के दिखाओ। आज रात के तोर पे लाऊ जा साया खींच के फाड़ दे। पागल आदमी। फाड़ दे। मेरे मोबाइल के कौन जरूरी बा? हां मोबाइल किन देबे तो ऊख में ढुक जाए थूक लगा के चला। मेरे ना माने मोबाइल किनाई में करी। मोबाइल गिन नहीं हमरा में। एगो तरह गोड़ टूटर है। हां तो अपन दूध पिया के रहे के हम नीमन कइनी। तो दूध ले तो हमार दूध रे ना पी लेबनी। अरे लइका भइले ने के दूध के से उतर गई। अरे तोर दूध ना दिन पी ले। अरे गाय के दूध लिया के ओट के हमरा के पियावत रहली बिछाना पर। तो हम देखता तो कहली हमार दूध पी लो। तो हम गाय के दूध आन के हम अपन हाथ से पियाई। हां तब तो आ तोरा लइया गइरनी गौने के बेरा तो तोर माई ना के कर मुर्गी चोरा के दे देली। ए मामू कहे ते को बता ना कहे हमने घर मुर्गा मुर्गी ना बाड़ से जे बात है तो के करनी चोरा के दे देली। उ मुर्गी लिया के खादर पे बीज देली। कवना भाषा में मुर्गी बोल लगाओ कर तो मुर्गा झुक गइल बा। आज दादा खादर पर मुर्गी करे तोर कुरकुर कुरकुर ओही से तोरा घर हम जल्दी ना जाएगी। अरे चाहे कुछ कहीं मोबाइल गिन अरे मोबाइल ना किनाई तो ना किनाई तो ना किनाई। ना किन में ना किनाई तो ना किन में तो सूत के दिखावे रात भर रात भर में जमा पाए फाड़ दे मापन आ तोरो साया वाला खींच के फाड़ दे। मेरा मोबाइल कितना जरूरी हो गेल बा? बड़ी मोबाइल के जरूरत बा। केहू के मोबाइल में ना देखे हमार किन देबे तो मोबाइल किनाई तो दिन भर खाली घर ही रहनु। ए तो जहां को बे तहां रहे केहू के मोबाइल में ना जाए। तो ठीक बा। हां अरे मोबाइल किनाई तो किनाई ना किनो अभी अभी किनो
ना अभी। तो सुनिए ने का? चलिए चौक में जानी। अच्छा आ चौक में जाम नु हाँ तो 3 को दुकान में एक लाइन से। चौक पर 3 गो दुकान बा, एक लाइन से तीनों मोबाइल के हो। हाँ तीनों मोबाइल एक दुकान हो। एक बाप के बेटा हलो कि 3 बाप के? एक के बाप के बेटा होला। एक बाप के बेटा हलो, राम जी मिश्र जी। अच्छा तो दोनों तीनों जना के जाते पूछ के अभी आप तनी। हाँ ठीक है सुनिए ने हाँ मोबाइल किनवा के। अच्छा। और मेरे को सिम डलवा ले। हाँ सिम डलाई हमरा में हाचा हट के। वो हज के नु सिम बोलाला। हट के तब का। तो हट के सिम डलवा के मोबाइल लेके आवत तनी, तोरे लगे उद्घाटन कराए। हाँ ठीक है जाई। जातनी मोबाइल लेके जल्दी आ जाए। आई दादा जातनी मोबाइल हमार किना के केहू के मोबाइल में ना देखे मो बड़ा मोबाइल वाला लो फूल होता है, किलो के मोबाइल में ना देखे। हाँ भाई मोबाइल के दुकान भाई में हो। अच्छा तहनी के दुकान वाला हुआ कोई को भाई बड़ो 3 भाई। अच्छा तीनों जना मोबाइल के दुकान हो तो एगो मोबाइल चाहिए तो दो मोबाइल उघारे दो। हाँ हमारे में रारू को लगे फोन कर दें तो ले ले है। हमार नाम है पलस्तर राम। पहले रखियो वो तो पहले ही फोन को दे ले। हाँ जान पहचान एक मतलब पहले से वही वो मिलल। अच्छा तो कोनो लफड़े में पकड़ा गए तो बुझे अच्छी यात्रा में रेल दे। हम बड़ा खतरनाक आदमी हई। हाँ पैसा उनकरा से ले लियो, हमरा का मोबाइल दो। बाहरे मोबाइल मोबाइल के कमाल बा। एगो मोबाइल अपना हिंदुस्तान में घुसल, एगो मोबाइल चाहिए अपना हिंदुस्तान में घुसल सारा सिस्टम में बंद कर दे, टोटल सिस्टम बंद कर दे। आज ही मोबाइल लेके जाते नहीं मेहरारू के लगे मोबाइल में फोन करता लो मेहरारू पिया बिहार में अपने बटे लो दिल्ली आ वजह से फोन करता लो हेलो तेने मेहरारू कह दिया हेलो कहता लो का हो कहाल बा तेने ई कहता रही जब से कोई नहीं तब जब हेलो वो कहता रहे हमरो के खियावा ना तो ई कहता रही ये पिया मुंह बावा ना बोलिए जैसे ठूस जा मोबाइल में दिल्ली चल जाई। हाय दादा मोबाइल है तो चीज बा लाबरा लाबरा बना दे लो। अभी लोग कहता चलो गाड़ी पकड़े के बाद कहाँ बनो आ तो चौक पर पहुंचल बनिया चल के चल के ओरिजिनल चेक करी तो शौचालय में पानी जो को रहा है हाय दादा रे दादा आज मोबाइल लेके जाते मेहरारू से उद्घाटन करा दे जा रहल बानी हम। हाय रे मोबाइल बाटे ना तोड़ रहल हमरा का बताई भाई हमरा एगो लड़की से प्यार हो गेल बा जेकर नाम है रुखी और सुबह हमार मोबाइल गिर के फूट गेल बा और सुबह से ओकरा से बात नहीं कर भइल जबले अपना रुखिया से बतियाई ना नु तबले हमर दिल ना लागला साफ बेचैन हो जाए। अच्छा चलो तो मेला में कोनो संगतिया भेटे तो ओकरा मोबाइल से फोन करब चल तो भाई आय हाय रे मोबाइल कमाल के मोबाइल में मेहरारू हमारे उद्घाटन कर दी कर मिठाई उठाई चढ़ा ले अगरबाती बार के चला दे जा रहल भाई। काका प्रणाम खुश रहो बोलत नहीं जियत रहो नमस्ते भसड़ी करा और नेरिया भेटा गई पहले ही एक और मोटले दूसरा की जिम्मेदार हई मॉडलिंग लाइकन पर हमरा कहां भी तो आतो ना हाय ए बारी के हीरो केकरा के कहल जाला हीरो ओकरा के कहल जाला जे गार्जियन शिप में हो गए जे बाप माई के बात मानत हो गए जे घर के काम बाजार समझत हो गए ओकरा के हीरो कहल जाला आ हई वो गाड़ी करा हीरो बना गया हई बुझाता पहाड़ी खानी और ये केस कटवाउला बा आ बीच में रखला बा फूल भांगा को भी खानी हाय क्या कहली तो कोनो ओते ने भइलू नहीं के बाबू का कहत रही एक काका जानत रहो तारा से हमार बहुत जरूरत पड़ गेल बा हमरा से हां कौन जरूरत बा बाबू हम बहुत इमरजेंसी बन गेलो काका कैसे इमरजेंसी हमार चाचा हॉस्पिटल में भर्ती बारे अच्छा और सुबह हमार मोबाइल गिर के फूट गेल बा अच्छा नाव के तो अपन मोबाइल वाला बने कल बात कर ली देखो आ करो अब के किंगले बने उद्घाटन में देबो हाय हाय पॉइंट फोटो करने वाला का हम अपन मोबाइल ले अब उधर पेट कुदिया को अगर रोड पर बहुत गाड़ी करे घिसी आवल बा अब एकरे नाम देले बा तो रफ पाए इतना फाट गइलू रफ हो गई आप बैठो तरह से तो इतना ना नीचे पहने तरह तो आधा दोगा लौकते बा बुझा तो पानी बहे को तरह मोरी छोड़ल बा हाय रे रफ पाए बेसी बतिया मत ना मोबाइल दो मोबाइल
हाँ मोबाइल तोरा के ना दे काहे ना देबो नया मोबाइल किनले बानी त लड़की के फोन लगा देबे आ लड़की के में नंबर आ जाई बात करबे तय अगर है मो ओए काका ये लड़की को सनौला हो जा ते लड़की जानते नहीं की ना हम जानते ही नहीं थे अमेरिका से आइल बा भोसड़ी के रखा हो अच्छा तो लड़की की बात नहीं बतिए ना काका उसन बातें नहीं तो किए चाचा हॉस्पिटल में मरे चाचा हॉस्पिटल में बाड़े अच्छा तो एक कॉल बतिया के जल्दी दे बस एक कॉल काका हाँ जल्दी बतिया दाने जो पठब हमरा मोबाइल है डबल के बतिया बता चुपचाप से होना धीरे रहना तो लागे वाला पटक के मारे लग ना मोबाइल लेके चल जाए हमारा मोबाइल दे ना हमारा मोबाइल दे अंग्रेज के शासन बतिया बता रहा काका मत खिसिया आराम से रहा बतिया हाँ तो बतिया जल्दी बतिया ये खड़ी रह अब बोल ओए काका हाँ ई तहार मोबाइल में तो साफ टावर नहीं थे हो हम टावर बन जाई टावर मत भरा कथी सिम लगावले बड़ा हाचा हच के ए बड़ा पागल आदमी बड़ा होती तो अच्छा, हज के सिम होखेला तब कथी करे आगे हज के सिम होखेला हच के हच तो हज के कहा ना डायरेक्ट मार दो जल्दी जल्दी बतिया ना हमरा काजी ए बता रुका ना 8263 4 मतलब देखा लगाओ लाग देल का रे लगे लगा रे नेट से लगा था हेलो हां हेलो हेलो डार्लिंग अरे कौन मुछल सहारे फोन काट बहुत बड़ी कर ले बन हमरा का फंसा दे मोबाइल हमारा बहुत बड़ी कर कोना हाय डार्ली ले बन बोल कोना लड़की से ना बतिया नो ए काका डार्लिंग नानू कहन मार दो हां ना बोलिया हाय डार्ली ना देखो हमार चाचा हॉस्पिटल में भर्ती बारे नो अच्छा तो उनका आज को मलहम मिलल बा जेकर नाम है डार्लिंग बोरली दरद पर मले वाला दर्द पर मले वाला ओकर नाम है डार्लिन बोरली हां डार्लिंग बोरली त जाई तोरा घरे कही है डार्लिन बोरलिन द ओए वो हमारे घरे मिली हां आगे हॉस्पिटल में मिली हॉस्पिटल में हां जल्दी बतिया हेलो ए क्या ए रुकी ना चिनो तरू ना हम नहीं खींची ना ए हम तो हर दीवाना हिमांशु बोलत हनी अच्छा रउआ जी हां कैसन बानी जी हम तो ठीक है बानी सुना ना हाँ बोली सुबह हमार मोबाइल गिर के फोटो ले लो हाँ आ रास्ता में नो तो छोटे मोटे चुतिया दी भेटाई लोग नंबर से फोन कइले बानी फोन काट बहुत बड़ी कर हमरा मोबाइल में बतिया उदा कहता एगो चूतिया आदमी का मोबाइल में बतिया हमरा मोबाइल हमरा के चूतिया कहता हमरा से एक बार काम चल रहा था चूतिया को अब चूतिया ही ले सारा काम चुतिया कहत ना नहीं बोलिए चूतिया आदमी के मोबाइल से बतिया बता दी अच्छा तू ही बताओ पिछला इलेक्शनवा में हां मुखिया में खड़ा भइल रहल हां भाई जानी तुमन कहनी मुखिया मुखिया के नंबर से फोन कइले बानी मुखिया के नंबर से हां हमरा सुनाइले चूतिया के नंबर से हेलो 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 बोली ना सुना ना हाँ दोबारा ये नंबर फोन मत करिए ठीक बा ठीक बाजी नहीं तो इधर साला फंसवे करी हमरो फंसाई हेलो हाँ बोली ए बार ये पहला भेंट करे ठीक बा ठीक बा चलो लास्ट बार एगो मूड खराब होता नहीं चुमा देना तो अरे तो ले ली ना ना रे मोबाइल झूठा बताई बतियावे देबा ना तू ना बाल्टी में पानी देके डूब काबू के पड़ी हमरा काहे काका बोल रही है मोबाइल में चूमा मांगता हम मोबाइल में थूक थूक जाई हम चुमा ना मांगतन काका ना बोलिए एगो चूमा दो ना हां देखो हम डॉक्टर साहब से कहने नो अच्छा डॉक्टर साहब हमारा चाचा जी के समझा दे हाँ। कि दिन भर में 10 बार सुर्ती खा ले उनमें चूना कम डली है ओ चूना चूना हमरा तो ना चूमा नानू काका जल्दी मार ए रुकी हाँ बोली ना अपना हॉस्पिटल के नाम रुकी है रे एतना हॉस्पिटल में घूमल वाली कोनो पर रुकिए नहीं गली वो ए काका रुकियो ना कहनी हो हां तार कान बहुत तेज गलती सुनते रहा खाली हम कहनी नु हाँ। कि हम हॉस्पिटल में पूगी ओ हॉस्पिटल में पूगी हमरा सुनाइला रुकी ना काका बोल ए सुना ना हाँ बोली मोबाइल वाली मांगा तो जान लो हाँ चलो लास्ट बार आई लव यू रानी आई लव यू टू राजा नंबर बतिया के धूप लगा दे ले जाते नहीं एक बाल्टी पानी में धोए मैं मेहरारू से कर नंबर उड़वाए हमारा नाम कृष्णा है का बता कि हमारे को बहन भी है जेकर नाम रुखिया है ओकरा के ऑनलाइन से पढ़ाई करे खातिर हम मोबाइल खरीद के देले रहनी लेकिन आज ओकर एग्जाम खत्म हो गई
तो सोचो तानी हम मोबाइल ओकरा से हम ले ली। अच्छा तो बोलाओ तो बनी बहन हम रुखिया के। रुखिया अरे बाबी अरे कहाँ बाड़े रे? ना जाने कहाँ कहाँ रहे लाइया कि मेला घूमे चल गई रे। प्रणाम भैया। हाँ खुश रह खुश रह। एक बात बताओ तोर पढ़ाई लिखाई कैसन चलता? बढ़िया चलता भैया। एग्जाम बढ़िया बढ़िया बीतल नू? हाँ। देखो तोहर एग्जाम कब खत्मे हो गई अपना मोबाइल हमारा कुछ दिन खातिर दे दो। ना भैया ये मोबाइल हम ना दे। अरे अरे कहा ना देबू हो? देखो हम बहुत ही जरूरी काम से बाहर जा रहल बनी। जब हम वापस आई बनू तो फिर अपन मोबाइल वापस ले ली। ठीक बा भैया जब ना मानतनी थैली। हाँ ठीक बा घरे रही मेला देख मान जाइ। ठीक बा भैया। अच्छा ठीक बा। अरे भाई देले रही ना कीन के पुरान कर देले भाई छौनी। फिर थोड़ा चलियो लिखा में। अरे जब हम देले रही तो मोबाइल में इतना नंबर ना रहे भरल। ई केकर नंबर इतना भरल पड़ल बा हो? अच्छा रुका मोबाइल के बारे में हमारे भाईवा खूब जानेला। ओकरे के बोला के पूछत बनी। ओ भाई संजय भाई। हाँ भैया। ए भाई हनी आवत देखत है मोबाइल में केकर नंबर इतना भरल पड़ल बा हो? भैया हाँ ये मतलब 15 के मिस कॉल बा हो। 15 गो? हाँ एगोरे आदमी के? एक आदमी के। अच्छा देखा तो केकर नंबर है ये मैं लिख ले प्लस्तर राम। प्लस्तर राम? हाँ ई साला कौन प्लस्तर राम हो? मनिए के हमरे के? और चौको में के। अच्छा पिपरो गछे लगे के हाँ जहां स्टेज में बनता। हाँ आई देख तो भाई ई हमनी बहिन रुखिया के मोबाइल है। हमनी के बहिन के मोबाइल में साला 15 को फोन करी। रुकिया मोबाइल हो। हाँ फोन के ले बा 15 को फोन कइले भाई। भैया कहा ना सारे को हम पकड़ के लिए तो रुक भाई रुक। हाँ इतना गुतैला की जरूरत नहीं है। काहे? उस साला का घर हमने देखते बानी। हाँ पहचानते बानी। हाँ चल बोलू भाई ओकरा घर है। अरे जहाँ भेटा जाता नू उस साला का टंगरी धा के चीर दहल जाई। चलो चल आओ। आई दादा रे। ए भाई ये गौवा हनु। अच्छा मेला लागल बा का है तना आदमी भीड़ बा। अच्छा चल करी घर में केहू बाकी ना? अच्छा अच्छा बुलावत बानी। ए घर में केहू बाजी? केहू केहू नहीं खे? केहू नहीं खा। तो कौन बोलता? तार पहुना। अरे सारे आ गए भीतरा तो बहुत मत मार मारे तोहरा के। सुन हमरा के आदमी हम खोज रहल बनी। कैसन आदमी? ओकर नाम प्लस्तर राम है। प्लस्तर राम के ही घर है। तो कौन बोलत है? प्लस्तर राम काले घर से बाहर गइल बाड़े। अभी तले फोन नहीं कर ले जे कहां बाड़े। प्लस्तर राम घर पर नहीं कर ना काले के बहरल बाड़े। लापता बाड़े? हाँ ना पता बाड़े। अच्छा रहुआ के बोल रहल बानी? प्लस्तर राम के बाबूजी। हाँ भैया ओकर बाबूजी के मरले हो गल बा 10 साल। हाँ उन्हें बोलता साला झूठ बोल रहा। हाँ हाँ बोलावा। रुके करा हम कैसे बोलावत है? अच्छा तो प्लस्तर राम घर पर नहीं खन? नहीं खान। अच्छा तो जा उस साला के किस्मत में खराब बा। कथी भइलो? ए उ नया सिम निकल रहले हच कंपनी के। हाँ नया मोबाइल नया सिम दोनों ले बड़े। हाँ अच्छा अब उहे हच कंपनी के अर्जेंट साहेब बोलतानी। अच्छा हाँ ओकरा सिम के ऑफर में नू हाँ दू गो मोटरसाइकिल पड़ल बा। उहे देवे आइले रहली लेकिन साला जब बढ़ले नहीं खत जात नहीं वापस। भाई चलो एजेंट साहब एजेंट प्लस्तर राम बाड़े। बाड़े? हाँ बाड़े बाड़े। कहाँ बाड़े? खेत बाड़े। अरे वही प्लस्तर राम बनी। हमरे नाम प्लस्तर राम। काहे इतना नाट बनी थी? हे मारा तो लकी आदमी है हम। 8 दिन पर हमार लॉटरी पर। और बहुत लकी आदमी बनी। हाँ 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 देखिए वो कुछ दिन नाम पहले सिम निकलला। हाँ ना। अरे वो देखिए ऑफर में रे वो 2 गो मोटरसाइकिल पड़ गइल बा। कौन कौन गाड़ी है? एगो बुलेट बा एगो अपाची बा। बुलेट ना चली हमरा से भारी हो। हाँ अब पसिया दिया। अच्छा अपाची चाहिए। हाँ दिया दिया। अच्छा तो पहले है हमरा का कंफर्म कर लेवे जे कि रही सच में प्लस्तर राम बानी की ना? सारा गांव के लोग हमरा के जानता प्लस्तर राम प्लस्तर राम। हाँ अच्छा स्कीम रहो बाकी ना हमरा का चेक कर लेवे दी। कौन ली चेक? अच्छा नंबर सुनी 6206 हाँ 58 13 13 13। हाँ तेरे तेरे हमरे हो।
अच्छा रोई नंबर है। हाँ अच्छा आधार कार्ड में चेक करतनी फोटो हमरे होई। हई रोवे फोटो बाजी लेकिन साड़ी काहे लगैले बानी जी? साड़ी लगौले बानी घर के रंगनी सारा खप गई रहे, लोग कपड़ा पसार देले रहे, मेहरारू नहा के साड़ी खोल लग तो कोनी धो दी तो चिमटिया जाई, ओकरे के उठा के देह में लपेट के गांव में घूमे लगनी तो सूख गई लिया के धो दे। अच्छा देहिए में कपड़ा सुखावत है। हाँ देहिए में सुखा ले। अच्छा अच्छा अरे गांव के लोग भी कुछ गवाही दे दहत हम मान जाती। हमारा प्लास्टर अब ना हो, प्लास्टर अब हो के ना जा के वो बोलते नहीं करी। ना सब लोग जानता है रहा था। हां ये हो अभी सरवा पिटाई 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 ना हम मिठाई नु कहनी। मिठाई मिली तो मिठाई बताई। हां चाबी ली। अच्छा अच्छा हां रसगुल्ला खियाब तनी के बाबू। हाय देखी हां हाई बाटे या पाची गाड़ी के चाबी। ए महाराज पहले छोट छोट चाबी बहरत रहे, अब यार हाई हाथ का चाबी का बहरत जरा तनी 2025 में नया लॉन्च भइल बा आ खास क के हेडहर लाम रोही खातिर बनवैले बनी। इस चाबी तो सरवा डाड़ मार ले, एकरा से पिकअप पकड़ेला पिकअप की तोरे पर ना उल्टा देहला जी। बड़ा पर कूद का। हां चेक करे। हां तनी से करी करी ना ना, है ना। अच्छे कराई तो अच्छे कराई तो सरवा या पासी रे माइक ना ले आवो। कारे साला पलस्तर रामवा साला हेले आओ एने सुन तरे कारे साला आई दादा आ दादा साला नया नया सिम निकाल के नया नया मोबाइल निकाल के साला मोर इमरजेंसी में फोन करे के चाही। ए साला का मोबाइल माइक दे तो सही साला तू जोकरे तेरे बहन के मोबाइल में फोन करके परेशान करत रह। हम नहीं फोन करते कौन सरवा आई लो फोन करले बाबू अगर हाथ नहीं हो। अरे दादा मेरे फोन कैले रे ए देखो नहीं ऑन एरिया लगा है फसा दे लगा हमरा में रे साला आए फोन कैले बारे कि ना रे? हम कहा हमरा नूरे ना आवे। भैया बोल ले। हाँ मोटरसाइकिल के हेड मिस्त्री बा पूरा सर्विसिंग कर दी तोहार। आई दादा साला फोन कैले आया फोन कैले आया फोन कैले दादा रे दादा तासला करबा फोन कैले बे ना रे खाली में चाबू डाल लगे तो फोन कैले साला तू नहीं कैले कइले बानी कैले बारे नु कइले बानी तब से साला झूठ बोलता है साला लात के भूत बात थोड़े मानेला। नहीं की सकारो तो सरवा मार के मुंह आ दिया लो तो बोरिया में सकारिया लो। चल होने चुपचाप चोर खाने बैठल रहो जब तक हम ना उठेगा तब तक ले उठिए मत समझ लगी ना। दादा तोरी के घर में पकड़ाई बनी उतरे मारो तरह है सरवा मोटरसाइकिल साला चुपचाप बैठ हुआ बड़ा पासी में पिकअप बा इतना साफ बालू काट के निकल जाता। चोर खाने वहाँ खड़ी आई रही है तो को हिल गए तो देख ली है तो हिलत काहे बारे रे अभी लिए मत रुकिया मोबाइल गिन तोहरा के हम मोबाइल किन के देले रहने ऑनलाइन पढ़ाई करे खातिर कि जैसे ना तैसे आदमी से बात करे खातिर रे एकरा के चिन्ह तरे कि ना। भैया हम तो जिंदगी में पहली बार ऐसा बेकार मुंह देखा दिन क्या है भैया? पहले उठे देखो तू एकरा के नहीं चिन्ह ना भैया तोहरा मोबाइल में एकरा नंबर से 15 गो फोन आइल बा तू कहता रू हम चिन्हते नहीं भैया तेरे आए ते चिन्हता रे कि ना। हे चाबी पर ना चिन्हन तो कब ना चाबी पर चिन्ह ई चाबी तो सब अनहारा में चिन्हवा दे। अरे नहीं आओ तेरे धुन फोन करत रहता बहिया के सरवा में तो मारा हाय दादा रे मार मार भैया ये फोन करके हमको परेशान करते रहे क्या रे और हमारे का अलग ही कहते रहे। हम नहीं बोला हम नहीं बोला साला तो हमरा बहिन के आला भी बोले मेरे रे
बोलबे भैया अरे हमका चुम्मा मांगत रहे कोको के मरवा भो कोको के मरवा के मुआ तो हमरा का साला तू आई लव यू नहीं बोल रहे हम आई लव यू नहीं बोलो कब का कहले बारे रे हम कहनी आई आई आलू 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 दम रे साला हमारा घर आलू दम पाकता मैंने चल जाओ मोबाइल बड़ी पीटू हम लोग ने जाना सुन है रे तू अब हमारा बहन से बात कैले बारे गांव भर में हल्ला हो गइल बा अब हमारे बहन से शादी तोहरे ही करे के पड़ी हमार बियाह हो गइल रे साला बियाह हो गइल तब तू फोन लगावत रे ना बतियावत रे हमार बाबू खाली बड़े हम का करी रे माई मर गई रे तोहर माय मर गइल बाद हम का करी बाबू उस बात बड़े ओकरे से करावे लगे रे साला हमार बहिने तोहर बापो से शादी करी रे अरे नहीं करम बकरी खाने कोनी के घारी में ढुकौला ना ए भाई चल अब सुखे के बोला सिंदूर लेके दादा कहां रे सुखिया रे बबी सुना ना तोरा सुखिया ओकरा जल्दी आ कर कहां भी रे बोरे के पारे उ तैयार होई तब करे तैयार भी आई ना तैयार भी है अपने मन से अपने मन से हां अरे तो हमार बहन इतना करी रे अरे ना सकारी तब नु सरकारी है ना सकारी रे है ना तेना शादी करबे रे भैया और हम भले कुआरे मर जाए लेकिन आई बूढ़े आदमी से शादी ना करे हां मार ओनो तो बूढ़ ना कहलू ना बड़ा हां बूढ़ बानी अभी आवे के बड़ा बूढ़ बानी अरे बूढ़े बानी तो का हो रोज मारी कौन मारी ने दारू मारी ना दारू अच्छा दारू मारी ले एक पैक रोज मारी दे तो सुन ले आई देख ले हमारी के 4 रुपए का दवानी है नहीं आओ सुन ले 4 जना बानी 2 गो बहन 2 गो भाई दोनों भाई दोनों बहनिया के रखले बड़ा सा पोसा तरह सा पोसा तो मेरे बहन भी है रे ना तो दहेज बचावे वाला धंधा सीखले बड़ा सब पट्टीदारियों में कोनो बहन होकर तो मोबाइल किन के थमा दिए ए साला तोरा हम कहले रे फोन करके हम कोई लड़े नहीं चाबी लेबे अपाची ना लेबे ना रहे तो चाहिए अभी हमरा थाहे में के जे नंबर ओकरे में केतरे हमार चल गई बा रे साला बिना तोहार दबले तोहार नंबर हमरा बहन के मोबाइल में गइल रे खाला ऊंचा बिछावना रहे नु हां पूरा हमरा मोबाइल से नंबर निकाल के डुबुर के ओकरे नंबर में ढुक गइल रे साला नंबर के कौन हाथ रहेला अरे ना होई कमने देश के चल निकला जल्दी सिंदूर निकला सिंदूर और कथी ई हे रुखिया हाय सुखिया हम भगवान पिटे लग मारे दुखी है के नाम रे जल्दी बिया कर इतना लोग में मारा तेरा सारे अरे सुन एक बार नहीं के करे के 7 बार मांगो घर पर 7 बार दे में दोदरा उखान चला तू अभी चढ़ा रहा सर मेला करने जा बाप रे बाप हमारा लगा मौका होगा मो मैं लगता नहीं कहीं जाना है मैं लगे जाता है हुक्का रवानी हो जाएगी गन के मांग टिकी है 10 रुपए दो जाना दवाई किने का तो रे साला बुलेट दी अब का ना आपास ये रहे दी जल्दी मांग की गन के हमरा से ना गाना ये अरदास पिटाई के मारे खत्म बा सबके गिनी रे टोली के गोलियां से बाबू हम खाली टिकट रहे चल तो 7 से ज्यादा ना होगे के चाहिए ना कम होगे के चाहिए गोना से बाबू कम जे हो गई तो जान रखी है अब बेसी हो गई तो जान रखी है 1 2 3 4 5 6 7 हो गई तोहर लौका तो नहीं रे एकर मांग का हालत टिकले रे अरे साला रे साला का बोले ले रे गहुवन के मुड़ी थूक दे अरे तोरा नौकर नहीं रे ओकर शादी होल बारी ओकर शादी भइल बा शादी होल बा कहनी कि मोबाइल के ऑफर में ओकरा से बियाह होता अच्छा। तो ये बियाहो के ऑफर में एगो इहो चलो एकरे ले जेबे
चलबू चलबू हाँ ले चली हाँ चलो लगी ना हमरा के सब जना झूठ का मुंह दियो लगी हाँ ले जाइए आ तार बियाह हो गइल बा हाँ लड़का नहीं खेल भाई लाइको बाटा सन हाय दादा तोरा के तरह लड़का भइल बा एके गो लड़का में दाची यार दे घरे इतना पातर सीतर आदमी के लड़का हो गइल बा आ जाई दे को गो लड़का बड़ा तो 2 गो 4 गो होई तो पकड़ याद हल जाई एगो लड़का ना बाटा सन को गो बड़ा सब हमार लड़का बाटा सन 25 गो कमाई में मर गए 25 गो लड़का बड़ा सब हाँ अरे तोरा इतना तो पीली ना भी ये सर ना हम बिना बियाह है करो हां बोले जाते नहीं चलो ए रुखिया है मोबाइल ले ले जो है साला नाटक आ मोटा का तुमको तोरा के दुख देहल हाँ खाली एक बार फोन करिए बा भैया है अपाची बुलेट धइले रह हम बपुआ जाई नु जो भाई एक औरी पट्टीदारी में पड़ी नहीं तो मोबाइल किन के दे दी ना रे चलो हो रुखी चलो ऊपर चढ़ा हम नीचे कूदी अब रुखी हाय दादा चलो जी हाँ हेलो चलिए